यार, बहुत टाइम हो गया ना अपन गर्लफ्रेंड से बात नहीं करे। वो ना मोर से बहुत गुस्सा होही। इससे पहले कि वो मोर बारा बजा दे, मैं झट से ओला कॉल कर लेथों। गर्लफ्रेंड, घंटी जात हे, उठात नहीं है, लगता गुस्सा है मोर से। हेलो। बोल। का करत हस? मैं कुछ करों, तोला का करना है? बोले रहों ना कि मोर से बहुत गुस्सा है वो। एखर पता है, काबर कि मैं इतना दिन हो तोला कॉल नहीं कर रहा हूँ। अरे का यार, इतना दिन बाद मैं तोला कॉल करत हूँ, बने प्यार से बात करते, त कैसे बात करत हस? त अउ कैसे बात करों? अतेक दिन होगे मिले बर नहीं आयस। अरे तोला पता है ना, मैं बहुत बिजी रहिथों, मोर घर में बहुत सारा काम है, तेखर पाए तोला कॉल नहीं कर पाओं, समझे कर ना। Smart guy. अच्छा ठीक है, ठीक है, गुस्सा मत हो, गुस्सा मत हो, मैं आज शाम को तोर से मिलने आता हूँ। हाँ मोर। कहीं ना करते आहे कौशलेश, तो एक काम तो ढंग से होत ना है यार, हैं? दूसर पर तो फौरी टिंग टिंग आ जाते। का हो रहा है? हमार बहिनी के आधार कार्ड लिंक कराए का तोहे भेजे रही, घंटा 2 घंटा लगात रहा। भैया। काय? भैया, आज ना मोर सहेली के बर्थडे अउ मोला वहाँ बुलाए हे। भैया, का मैं जाऊँ? जाए के परमिशन तो हम दे देही टुल्लू, लेकिन एक बात सुना। Oh no! Time से घर आ जाए के रही, नहीं तो तुम तो जानत ही हमार रंगा तमाशा। हाँ। चला फुटा। अउ कौशलेश, तुम आ रहे कि हम आई रहे वहाँ? का तैं रूप निखारे चंदैनी, चेहरा हीरा सही झिलमिलावत रे, चंदा सही जगमगावत रे। जोन गली निकले रात रानी, केतकी केवड़ा सही महमहावत रे, मोंगरा सही महमहावत। प्रेम नगर के राजकुमारी, तोर होठ पूजा के थारी। प्रेम नगर के राजकुमारी, तोर होठ पूजा के थारी। तोर खुशबू म मन गुदगुदावत हे रे, गुदगुदावत हे। मन ला मोहि डारे मन मताना, मोला बही बरन मन हा लागत हे रे, बही बरन मन हा लागत हे। अरे दादा रे, लगत हे रीढ़ के हड्डी टूट गई यार। ये सब ना तोर वजह से। हाँ तो मैं कहे रहेंव का तोला हीरोगिरी झाड़े ला, भारी मोला बोलत हस। और नहीं तो का, तुम लड़की मन ना हम लड़का से यही एक्सपेक्ट करथा कि ओकर बॉयफ्रेंड मस्त चॉकलेटी हीरो की तरह मस्त म्यूजिक में एंट्री मारे, थोड़ा इंग्लिश इंग्लिश बोले। बस बस, ज्यादा फेंक मत, ज्यादा हीरोगिरी दिखात हस। अब ये बता काबर बुलाए हस मोला, मोला देरी होत हे। ओ हेलो, ये तो वही बात हो गई ना कि उल्टा चोर कोटवार ला डांटे। तैं मोर से मिलना चाहत हे कि मैं तोला मिले बर बुलाए हूँ? हाँ, तो इतका दिन हो जाथे, कॉल ना एसएमएस करस ना, नहीं बोलही। अरे तोला बताए तो रहों ना कि मोर घर में इतना काम रहिथे, मैं इतना बिजी रहिथों, इतना बिजी रहिथों कि मोला खाए घलो बर फुर्सत नहीं मिले। तोला कॉल एसएमएस कहाँ से करूँ? अच्छा ये बता, तैं मोर से प्यार करथस कि नहीं? अच्छा, तो तोला का लगथे, हम इतका दिन तक ब्लैक ब्लैक प्यार प्यार खेलत हन? ऐसे बात है तो मोर से वादा कर। का? वादा? वादा कर कि तैं मोला कभी नहीं छोड़स अउ मोर से तैं शादी करबे अउ तैं मोला हर हाल में तैं खुश रखबे। वादा कर। अच्छा ठीक है, हाथ आगू कर। सुनो मोर गोबरहिन देवसेना, तोर दाई ल साक्षी मान के मैं ये शपथ लेत हूँ कि ये क्षण से लेके मृत्यु जब तक हमन ला अलग ना कर दे, मैं तोर, तैं मोर रहिबे। जय माहिष्मती। तोला मजाक लगथे? तैं पिक्चर उच्चर के डायलॉग ना मोर पास मत मारे कर, समझे ना? अरे माना कि डायलॉग पिक्चर के, लेकिन फीलिंग तो दिल के ना। मजाक लगथे ये? अच्छा ये सब ला छोड़, सुन ना। काय? सुन ना, काय बता ना। एक पप्पी दे ना। नहीं। दे ना। यार तोर यही नाटक मोला अच्छा नहीं लगे, हमेशा नाटक शुरू कर देथस कुछ मांग। ते पागल हो गया इसका? कोनो देखही तेन का सोचही? अरे कौन देखही? अभी मैं नहीं देखेंव, कौन देख लिही? दे ना। नहीं ना। दे ना। Oh no! भैया। अरे भैया नहीं, सैया। अरे भैया। अरे सैया। अरे पगला, भैया देख पीछू डहर। कहीं ना वो कुकुरिया, इन करा बर्थडे मनावत आहे अपन सहेली के। ओ भैया, मैं जात रहों ना कि वो तो हटो दी। कहीं ना रे, कुकुर के शकल मा हे बेंदरा। हैं? तोही का लगत रही, मोही पता न चली? अच्छा से पता है बे, मोही तोर औकात। का बात करते हैं? चल बता, कितना पैसा चाहिए मोर बहिनी के जिंदगी से बाहर जाए के? बता, कितना पैसा चाहिए? कैसे? सांप सूंघ गे का? बता ना। उतने कीमत, जितना कीमत तैं अपन बहन से प्यार करे के लेथे। ठीक है, आज ही ये घर में देख लूँ तोही। नौटंकी। ये ला 50,000 रुपया, अउ हमार बहिनी के जिंदगी से दूर चला जा, अउ ओकर आसपास दिखिया ना, तो हम तुम्हार जान ले लेब, बता देती। अरे, इतना दूर से आए हो, कम से कम एक गिलास पानी तो मंगा दे। बारात में आए हस, हट यहाँ से। हेलो जानू, हाँ, तोर भाई करा ले पैसा मिल गे, अब हम आराम से शादी कर सकथन। अच्छा सुन, कल सुबेरे तैं 9 बजे ना स्टेशन पहुँच जाबे, कल शटल से पेंड्रा जाबो और वहीं कोर्ट मैरिज शादी कर लेबो, ठीक है? हाँ, अच्छा ठीक है, रखत हों। चल, ठीक। भाग के दुनो उढ़रिया, कोर्ट मैरिज कर लिबो। भाग के दुनो उढ़रिया,